हाणे इन्हनि में डेली बेसिस ते तव्हांखे नईं टेस्ट मिलंदी यानी डेली बेसिस ते तव्हां वञो इन वेबसाइट ते वञी वीह वीहनि मार्कुनि जी हर सब्जेक्ट जी हिकिड़ी टेस्ट अटैम्पट कयो डेली बेसिस ते तव्हांजा जेको आहे हर सब्जेक्ट जूं वीह वीह मार्कूं तयारु थींदियूं वेंदियूं चइनि छहनि महीननि में, में तव्हांजा सवें जेके आहिनि सो क्वेशन तयारु थी वेंदा अच्छा फ़िलहाल जेके मथां हीअ टेब्स आहिनि इहे पाण इनेक्टिव रखिया आहिनि छो जो कुझु भग वग़ैरह अची विया उन्हनि खे जेके वेब डिवलपर आहिनि उहे रिज़ॉल्व कनि था पिया इहे जेके ब्रीफ केस आहिनि जेके इन्हनि में वेंदो त इन्हनि में तव्हांखे टेस्ट मिलंदियूं जीअं हाणे हिन ब्रीफ केस में जी के लिखियलु आहे तव्हां इनखे जीअं क्लिक तव्हां इन में ॾिसंदो तव्हांखे टेस्ट वन टेस्ट टू ईअं तव्हांखे ॾह टेस्टूं ठहियलु मिलंदियूं डेली बेसिस ते नयूं टेस्टूं मां अलॻि सां माण्हू वेहारियो आहे अपलोड थींदियूं वेंदियूं हाणे मिसाल मां टेस्ट वन जेको आहे मां हिन खे क्लिक कयो हाणे इन मां मुख़्तलिफ़ ऑप्शन जेको आहे सो सिलेक्ट कंदो थो वञा ईअं रैंडमली तव्हांखे चेक करे ॿुधाइण जे लाइ ठीकु आहे हाणे मां हितां जेको आहे सो चेक टिक कंदो थो वञा ऐं आए...

ऑप्शन आहे इहो ग़लति आहे नन ऑफ दी सही हुयो अहिड़े तरीक़े सां टीह मां टिक कयो हुयो पंजवीह ग्रीन थियल आहे माना पंजवीह सही ऑप्शन हुयो ईअं तव्हां ॾिसी वेंदो सभु जा सभु तव्हांखे ॿुधाईंदो चाइना मां सिलेक्ट कयो हुयो ऐं चाइना ग्रीन थियल आहे हिन जो मतिलबु आहे इहो सही ऑप्शन हुयो अच्छा मथो तव्हां ईंदव कंप्लीट रिसल्ट समरी लिखियलु आहे ग्रीन कलर लिक् में

हाणे उहो पेबैक कीअं कंदुमि ॿ टे फॉर्म्स आहिनि हिकु त मुंहिंजी वैबसाइट बिल्कुलु फ्री हूंदी जंहिंमें मां अलॻि सां कंप्यूटर ऑपरेटर विहारिया आहिनि ऐं मां पूरा असिस्टेंट विहारे डेली बेसिस ते तव्हांखे एतिरो मवादु ॾींदुमि तव्हां सिर्फ़ु हिते अची करे टेस्ट अटैम्प कयो तॾहिं बि तव्हांजी तयारी थी वेंदी या मुंहिंजी अकेडमी जा जेके स्टूडेंट आहिनि उन्हनि जे लाइ बेसिकली हुयो पर मां इहे पूरी पब्लिक जे लाइ ओपन कयां थो ॿियो मां विदइन वन मंथ इनशा हिकिड़ी एप ठाराईंदुमि जंहिंमें डेली बेसिस ते मुंहिंजा तव्हांखे लेक्चर्स मिलंदा वेंदा यानी की उहे बिल्कुलु फ्री हूंदा

ऐं मां एतिरो मिनिमल खणी वेंदुमि फ्री वारी शयूं क़दुरु बि न हूंदो आहे कोई पढ़ंदो बि न आहे इहा ॻाल्हि तइ थियलु आहे मुंहिंजो पूरो तजुर्बो थियलु आहे अठनि ॾहनि महिननि जी जर्नी आहे पर तव्हांखे मां एतिरो सस्तो करे ॾींदुमि ऐं जेको आहे फीस एतिरी घटि हूंदी जो पूरे पाकिस्तान में मां चैलेंज करे सघंदुमि त हाणे वञी ॾिसो अहिड़ी अकेडमी ऑल सब्जेक्ट तव्हांखे किथे न मिलंदा हिन वक़्तु बि असांजी अकेडमी जी फीस जस्ट ॿ हज़ार आहे पहिरियों पंटीह सौ हुई जीअं मुंहिंजी स्ट्रेंथ वधी मां टे हज़ार करे छॾी हाणे अलमदुला स्ट्रेंथ एतिरी वधी वई जो अक्टोबर बैच में हिकु हज़ार स्टूडेंट ऐं नवंबर बैच में फाइव हंड्रेड प्लस स्टूडेंट इन करे फीस मां घटाए करे ॿ हज़ार रखी आहे अकेडमी जे स्टूडेंट्स जे लाइ हज़ार पियो पर मां पूरी कोशिशि कंदुमि त हिन दफ़े जेका नईं बैच स्टाट कयूं डिसंबर में त ऑल जेके स्टूडेंट हूंदा उन्हनि वन पर मंथ स्ट्रेंथ त ओतिरो जेको आहे सो तव्हांखे हुनजो बेनिफिट मिलंदो अच्छा हाणे अचूं था पिया इन खां अलावा मां रोज़गार जो हिकिड़ो सिलसिलो शुरू कयो आहे चाइनीज़ में हिकिड़ो मुआवरो आहे त जेको बुखायल हुजे उनखे तव्हां मच्छी न ॾियो बल्कि मछी पकड़णु सेखारियो छो जो मच्छी ॾींदो उहो हिकु वक़्तु खाईंदो ॿिए वक़्तु या ॿियो वेलो त वरी बुख ते वेठो हूंदो पर जेकॾहिं तव्हां उनखे हुनरु ॾेई सघंदव या उनखे रोज़गार ॾेई छॾंदव त उहो हमेशह पाण कमाईंदो ऐं पाण खाईंदो सो मां हाणे इन सिलसिले जो आगाज़ु कयो आहे हिकिड़ो असांजो घोटकी जो ई दोस्त आहे हुन जी इज़त नफ़्स मज़ूर न थिए इन करे जेको आहे सो मां हुनजो वीडियो न ठाहियो आहे ऐं उनखे इस्त्री जो दुकानु खोले ॾिनो आहे मां पंहिंजी इंवेस्टमेंट करे ऐं उनखे अच्छा जंहिंखे इंवेस्टमेंट करे ॾींदासीं हुनखे ईअं न हूंदो त हुनखे माफ़ु करे छॾियो ऐं कर्ज़ हसना हूंदो यानी की तव्हांखे मिलंदो ऐं उहो पर डे ॿ सौ या टे सौ जेको हुनखे मुनासिबु लॻंदो उहो पे कंदो वेंदो टिनि चइनि पंजनि महिननि में जॾहिं हुन पैसा वापसि अची वेंदा ऐं असांखे पंजाह हज़ार वापसि मिली वेंदो त वरी उहो खणी करे असां वापसि कंहिं न कंहिं ॿिए दोस्त खे इनशा रोज़गार सां लॻाईंदासीं हिकिड़े हिन दोस्त खे लॻायो आहे ऐं पंजाह हज़ार वरी मां डेडिकेट कयो आहे डिसंबर जे महीने में कंहिं हिकिड़े ॿिए दोस्त खे इनशा को फ्रूट जी रेडी थी वई को ॿियो अहिड़ो कारोबार नंढिड़ो या को बि हल्को फुल्को कमुकारु शुरू करे ॾींदासीं हुनजी मदद कंदासीं ॿियो इनशा हिन डिसंबर जे महीने में मां हिकिड़ो ॿारु जेको आहे सो जंहिं स्कूल में मुंहिंजियूं नंढड़ियूं पढ़दियूं आहिनि प्राइवेट स्कूल में जेके ड्रेसिंग उहे कंदियूं आहिनि या ड्रेस पाए वेंदियूं आहिनि या जेके जेका बुक्स उहे खणी वेंदियूं आहिनि ओड़ी ओहिड़ो ई क्वालिटी ऑफ एजुकेशन इनशा मां उन ॿार खे प्रोवाइड कंदुमि या आस्ते आस्ते इनशा हिन जो नंबर वधाइबो वेबो ऐं ॿियो तव्हांजे लाइ इनशा एप डेवलप कराईंदुमि जंहिंमें तव्हांखे एवरीथिंग अंडर वन रूफ मिलंदी अच्छा वन थाउसेंड पर मंथ हूंदो ऐं या उन में हिकिड़ो पैकेज खणी ईंदासीं त हिकु दफ़ो लमसम अमाउंट पे कयो ऐं उनखां पोइ तव्हांखे माना थ्रूआउट लाइफ माना जेसिताईं तव्हांजी एप हलंदी पई तव्हां हुन अकेडमी तो या उन वेबसाइट तां तव्हां तयारी जेको आहे एप तां तयारी करे सघो था पिया उन में तव्हांखे हिकिड़ो यूज़र नेम ऐं पासवर्ड इशू कयो वेंदो यानी मिसाल तव्हां वटां बिल्कुलु मामूली फीस हूंदी उहा ॿ हज़ार तव्हां हिकु दफ़ो फीस पे करे छॾी हाणे लाइफ टाइम तव्हां मेंबर हूंदो तव्हांखे पासवर्ड ऐं यूज़र नेम मिलंदो उहो तव्हां लॉगइन कंदो ऐं उनखां पोइ असांजा पूरा वीडियोस पूरी तरतीब सां सब्जेक्ट वाइज़ ठहियल पिया हूंदा त उन्हनि ते क्लिक करे उन्हनि जो फ़ाइदो वठी सघंदो ऐं टेस्टूं हूंदियूं उहे बि तव्हां अटैम्पट करे सघंदव सो इहा so, मुंहिंजे तरफ़ो हिकिड़ी नंढड़ी कोवि कोशिशि आहे सिंधु खे अॻिते आणण में ऐं जेके असांजा दोस्त पोइ हिते पियल आहिनि उहे अॻिते अचनि ऐं इन खां मुंहिंजी कोशिशि आहे त एतिरी मां सस्ती अकेडमी ठाहियां जो तव्हां क्वालिटी जी ॻाल्हि निकिरे तव्हांखे अखियूं ॿूटे चई सघो नईमझो अकेडमी सस्ती तरीन अकेडमी जी ॻाल्हि हुजे तव्हां चई सघो नईमझोल अकेडमी सो जेतिरो अंगु वधंदो वेंदो इनशा हुन जो या हुनजो जेको बेनिफिट आहे उहो तव्हांखे ई वापसि मिलंदो वेंदो थैंक्यू सो मच